संगवारी हो, नमस्कार, जय जोहार। आप सब झन के एक ठी बहुत बड़े शंका रहिस हे कि जो कका हे धनेश साहू जी के साथ में जो वीडियो बनाथे, तेन हा नकटी गांव में गे रहिस हे और जो भी वहाँ बात बोले हवय, तेन बात ले मुकरिच काबर हे, का ओला दबाव पड़े हे, का धमकी चमकी मिले हे, या कोई पार्टी के लोगन मन ओला बोले हे, या बहुत सारा ऐसे सवाल जवाब रहिस हे। यहाँ तक के भी कि वहाँ गे रहिन हे धनेश साहू और कका मन, तो मन व्यू पाए के चक्कर में गे रहिन हे का, ये सब आप मन के पूरा लगातार मन के शंका रहिस हे। ये सब कुछ ला आज के मैं, जो शंका रहिस ओला मैं क्लियर करना चाहत हूँ। आप सब झन ला मैं बताना चाहत हूँ कि जो नकटी गांव में जो घटना घटे हवय, तेन तो बहुत भाई एकदम बहुत ज़्यादा मतलब कि निंदनीय हवय। काबर के कोई भी व्यक्ति ला, कोई भी शासन प्रशासन हा अगर अचानक ओखर घर ला तोड़ दिही, त कहीं ना कहीं दुख तो होहीच हे। नोटिस जारी करे रहिस हे शासन प्रशासन ह घलो, ऐसे बात नहीं है, मगर सबसे बड़े बात ये रहिस हे कि अचानक रात के जाना, अचानक नोटिस देना, वो 48 घंटा के अल्टीमेट जारी करना, ओखर बाद घर ला तोड़ देना, ये सब कुछ है, वो तो खैर अपन जगह में है। मगर संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, नकटी गांव में अभी कई इन्फ्लुएंसर, कॉमेडियन, न्यूज वाले, मीडिया वाले या जो भी है, उमन सब जावत हे। कहीं ना कहीं लोगन मन के दुख ला समझ के, कहीं ना कहीं लोगन मन ला अपन मान के। मगर संगवारी हो, एमा एक वीडियो आ रहिस हे कका के, जेन म कुछ कुछ पार्टी वाले ला भी, नेता मन ला और कुछ कुछ शासन प्रशासन ला भी अपशब्द बोल दे रहिस हे, जेकर ऊपर म कका के वीडियो जारी करे रहिस हवय, कका खुद बना के कि भाई मैं माफ़ी चाहत हूँ, मोर से जो भी गलती होए हवय या मोर मुंह से जो भी निकले हवय, ऐसे कहिके। मगर ओखर बाद संगवारी हो, लोगन मन की इतना ज़्यादा ट्रोल देखे बर मिलिस हवय कका ला, जैसे चाही। कका ला बहुत ज़्यादा ट्रोल करत रहिन हे लोगन मन, अउ कई किस्म के मैसेज घलो डालत रहिन कि तै बिकाऊ हच, डरपोकना हच, अउ वगैरह वगैरह बहुत सारा, जेला मैं बोल भी नहीं सकूँ। ठीक है, आप मन समझ जहू। ओखर बाद फिर कका के बाद भाई अभी हम सब झन के बीच में आइस हवय वीडियो धनेश साहू जी के, कॉमेडियन के, ओखर ऊपर में, और ओह पूरी तरह से प्रूफ करिस हवय कि भाई ये वजह से हमन ऐसे होए हे, वैसे होए, जो भी ओखर आप मन के जो प्रश्न रहिस हे, वो सब कुछ के उत्तर दे बर। मगर संगवारी हो, सबसे बड़े बात ये हवय, कोई भी व्यक्ति ला बिना सोचे समझे, बिना परखे, बिना ओखर व्यक्तिगत के दुख ला समझे, कोई भी इंसान ला ना ट्रोल नहीं करना चाहिए। मैं खुद अगले वीडियो में बोले रहे हूँ कि शायद मोर ऐसे ख्याल जावत हे कि कका ला कोई ना कोई लोगन मन एक तो सलाह देन होही कि भाई तै गलत बोले हच, नहीं तो कोई ना कोई पार्टी या नेता से दबाव आए होही कहिके मैं खुद बोले रहे हूँ। मगर संगवारी हो, ऐसे बात नहीं है। मैं मोर वीडियो भी आप मन जाके देखिए, ऐसे मतलब कि यो नहीं रहिस हे कि ऐसे हो सकता है, ऐसे के बोले रहे हूँ, ऐसे हो सकत है भाई, ऐसे कहिके। ठीक है, तो संगवारी हो, आप मन ला यही बताए बर आए रहे मैं, हाँ, कि जेन कका हवय, तेन कका ह नर्सरी म काम करथे, प्राइवेट लिमिटेड कंपनी म, और बेचारा ह छोटे से घर परिवार, अपन गरीबी परिस्थिति म ओहा अपन जीवन यापन करत हवय, और कहीं ना कहीं ओला लगिस हे कि भाई मैं गलत बोल डरे हवं, ऐसे कहिके। अउ एक चीज वो बता दे रहिथंव, गलत ए वजह से बोले हे, काबर कि प्रतिनिधि या पार्टी के ऊपर। आप मन ला एक चीज बता दे रहिथंव भाई, पार्टी गलत नहीं रहय, गलत रहिथे ओमा के कुछ लोगन, जिन लोगन से पार्टी बदनाम हो जाथे, चाहे वो कोई भी पार्टी रहय। ठीक है, अब आप मन मत सोचू कि यह राजनीतिक बात करत कहिके। दूसरा एक ठे बता दे रहिथंव मैं हा कि अपन जीवन यापन जो कका जियत हे नर्सरी म, जो भी पेट के लिए अपन बच्चा पढ़ात हे, लिखात हे, अपन जीवन यापन करत हे, ठीक है, त ओतके म खुश हवय, आप सब झन ल हंसावत हे, गुदगुदावत हे, मगर कहीं न कहीं कुछ लोगन के द्वारा से लगातार ओला ट्रोल करे जात रहिस हे, लगातार ओला मतलब अनदेखा करे जात रहिस हे, अपन अपन मत के अनुसार से कई प्रकार के ओला मैसेज करे जात रहिस हे। ऐसे कुछ नहीं है भाई, ठीक है। वो कहीं न कहीं वो लगिस, ओखर दिमाग खुलिस कि भाई मैं जिन जनप्रतिनिधि ला जो भी अपशब्द बोल रहे हैं, पार्टी वाले मन ला बोल रहे हैं, ओखर लिए मैं माफ़ी चाहत हूँ, ऐसे करके वो वीडियो जारी करे रहिस हे। और ओखर ऊपर म अभी धनेश साहू जी भी ह अपन वीडियो लाए हवय, आप सब झन जाओ देखो, धनेश साहू जी के आईडी में डले हुए हवय, ठीक है। आप मन के का कहना है, बाकी आप मन जरूर कमेंट करके बताहू। और साथ ही साथ भाई कका है, धनेश है, या जो भी छत्तीसगढ़ के कॉमेडियन है, या कोई भी चीज़ है, कोई भी व्यक्ति है, वो सब बहुत अच्छा है अपन अपन जगह में। ओतका में जय जोहार, जय छत्तीसगढ़।